तो भाई लोग अगर तहरा लोग के बजट बहुत ही कम बा 15,000 के आसपास में तहरा लोग के बजट बा तो हम तहरा लोग के ढूंढ के लिए बानी 5 गो बहुत ही बेहतरीन फ़ोन जौन कि तू लोग ले सकता लोग बेझिझक। एक चीज मानो लोग एमे सबसे अच्छा फ़ोन कौन बा तू लोग लेबर लोग तो बहुत अच्छा होई उहो बताएम ये वीडियो। मतलब 5 फ़ोन तो दामदार बा लेकिन ओइमे एगो और धमाकेदार भी फ़ोन हम एमे ऐड कइले बानी जौन कि कतई जहर वाला बात। चलो लोग भाई लोग फटाक से बताई ई फ़ोन कौन कौन बाटे। तो भाई लोग पहला नंबर के हमनी के फ़ोन बा मोटो G51 5G फ़ोन। ई फ़ोन कई मामले में अच्छा बा। एमे लागल बा क्वालकॉम के स्नैपड्रैगन 480 प्लस 5G प्रोसेसर जौन कि कई मामले में अच्छा बा। जौन कि हमनी के देखनी जाए क्वालकॉम का 720 वगैरह होला वही के करीब में ही प्रोसेसर बा। साथ ही में तालो के इमे बैक में 50 MP के कैमरा सेटअप, फ्रंट में 13 MP के कैमरा दिखाई दे दी तो कैमरा क्वालिटी भी नॉर्मल बा। आ साथ ही में 5G के 12 गो बैंडो इमे बा जौन कि अच्छे बात बा। 6.8 इंच के एगो फुल HD प्लस IPS LCD डिस्प्ले जौन कि 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ भाई में देखे के मिल जाई। 5000 mAh के बैटरी के साथ ही 20 वाट के फास्ट चार्जर भी हमें दिले बा। साइड माउंटेड फिंगरप्रिंट भी दिले बा। देख लो भाई लोग अबे कोनो भी ऑफर नहीं चलो तो हम विदाउट ऑफर वाला ही बात करें। ई खाली एक एगो वेरिएंट बा वाला 400 जना के दाम बा 14,999 रुपया। ऑफर के बात करी तो ऑफर में तालो के मिल जाई सिर्फ मतलब खाली तालो के मिली ई 11 से 12,000 के बीच में। आज जब भी ऑफर आवला हम अपना शॉर्ट चैनल पर वीडियो जरूर ही डाले। नहीं तो हमारे दो को शॉर्ट चैनल बा, एगो पे शॉर्ट वीडियो आवला, एगो राजा की शॉर्ट पे जाए बोलो तो इधर हमारा शॉर्ट वीडियो मिल जाए जाना पे हम वीडियो डाले नहीं जब भी ऑफर आवला। तो ऑफर में तू लोग ले सकता फ़ोन किलर साबित होखे वाला बा। देखो लोग भाई लोग दूसरा नंबर के हमनी के फ़ोन बहुत ही बेहतरीन फ़ोन बा। ई है सैमसंग A23 5G फ़ोन लेकिन इमें बहुत सारा कमियां भी बा। चलो लोग देखी जा का कमी बा। एमे लागल बा क्वालकॉम के स्नैपड्रैगन 750 5G प्रोसेसर जना में अच्छा खासा लोग गेमिंग कर पाई बोलो। साथ ही में 6.6 इंच के एगो फुल HD प्लस TFT डिस्प्ले मिली। मतलब बिल्कुल चुतिया वाला ब्राइटनेस वगैरह भी ज़्यादा नहीं खे एमुलेट देवे के चाहिए जो कि नहीं खे बहुत ही घटिया डिस्प्ले बा। साथ ही में 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट बा जो कि सही बा। 5000 mAh के बैटरी के साथ ही 25 वाट के फास्ट चार्जर भी मिल जाए जो कि काफ़ी हद तक अच्छा बा। लेकिन चार्जर बॉक्स में ना मिली, अलग से परचेस करे पड़ी, बॉक्स में चार्जर नहीं देते। साथ में 50 MP के बैक में कैमरा सेटअप आगे 8 MP के वो घटिया कैमरा मिल जाए। साइड माउंटेड फिंगरप्रिंट भी बा। 12 5G के बैंडो बा। तो कोई मामले में अच्छा बा आ कोई मामले में कमी भी बा ई फ़ोन में। देखो लोग एक और पर्टिकुलर वीडियो हमारे चैनल पे पड़ल बा, तू लोग जाके देख सकते हो। हर एक फ़ोन के हाँ भाई पर्टिकुलर वीडियो हमारे चैनल पर पड़ल बा, जाके देख सकता लो। 4128 वाले का दाम बिना ऑफर के 15,999 रुपये में, 6128 वाला 16,999 रुपये में। लेकिन ऑफर के बात करी 6128 वाला तहार लोग के बहुत ही आसानी से तहार लोग के मिल जाए बहुत ही कम दाम में, वो 13,000 में। अपना शॉर्ट चैनल पे हम डालत रहे नहीं वीडियो कि कब भी कम दाम होता आज कब तो लोग खरीद सकल। तो ये दाम पर फ़ोन किलर साबित होकर पर्टिकुलर वीडियो भी हमारे चैनल पर जाकर देख ले लो, अच्छा से समझ में आ जाए। तीसरा नंबर के हमनी के फ़ोन बा Realme 9i 5G फ़ोन। देखो लोग भाई लोग एमे ताहा लोग के मतलब कि सब कुछ अच्छा बा। मतलब कि ताहा लोग में 9 5G के बैंडो दिखाई दे दी। साथ में डॉल बैंड वाईफाई वगैरह के सपोर्ट भी मिल जाई। और साथ ही में ताहा को लोग के Dimensity 810 प्रोसेसर की 6 पर बेस प्रोसेसर बा ई मिल जाई। 6.6 इंच का फुल HD प्लस LCD डिस्प्ले जो कि 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ बा। 180 हर्ट्ज टच सैंपलिंग रेट के साथ बा प्लस 800 निट्स ब्राइटनेस बा। तो ये तालो के देख मिल जाए। 5 mAh की बैटरी के साथ ही 18 वाट के फास्ट चार्जर भी मिल जाए। क्योंकि ये फ़ोन नॉर्मल बा, ज़्यादा कोनो खासो नहीं है, ज़्यादा कोनो में कमी भी नहीं है। लेकिन ये ऐड कर देने का से कई लोग के ये फ़ोन पसंद आता है लुक के वजह से। देखो लो भाई लोग तालो के 2 वेरिएंट में मिली। 460 वाला के दाम पड़ी 14,999 रुपये में। 628 वाला के दाम पड़ी 16,999 रुपये में। तो देखो लो भाई लोग तू लोग 628 ला लिए लोग ऑफर में तालो के ई पड़ी 12,000 के आसपास में। हाँ भाई लोग 12,000 के आसपास में ऑफर में तालो का फ़ोन देखने मिल जाए जो कि किलर साबित होके वाला बा ई दाम पर। लेकिन बिना ऑफर का मत ले लो, बहुत ही घटिया बा। काहे से ज़्यादा कोनो खास में फ्यूचर और नहीं है। तू लोग फीचर भी देखिए सब तालो कोनो ज़्यादा इनमें अच्छा खासा नहीं है। तो तू लोग देख लो। चौथा नंबर के हमनी के फ़ोन बहुत ही बेहतरीन फ़ोन बा Redmi Note 11T 5G फ़ोन बहुत ही अच्छा बा। 500 mAh की बैटरी के साथ ही 33 वाट के फास्ट चार्जर भी मिल जाए। साथ ही में 6.6 इंच की एगो फुल HD प्लस से डिस्प्ले मिली जो कि 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ साइड माउंटेड फिंगरप्रिंट भी मिल जाए। वहाँ मीडियाटेक के Dimensity 810 प्रोसेसर जो कि 6 पर बेस प्रोसेसर मिल जाए। साथ ही में तो 50 MP के बैक में कैमरा सेटअप, 16 MP का फ्रंट में कैमरा सेटअप मिली।
कैमरा क्वालिटी भी नॉर्मल बा। देख लो भाई लोग, ई तालो के 3 गो वेरिएंट में मिली। ई तालो के अमेजन मी स्टोर पर ही मिली, फ्लिपकार्ट पर लॉन्च नहीं के फ्लिपकार्ट पर महंगा मिली। तो बिना ऑफर के ही बताए, अभी कौन ऑफर नहीं के चलो 664 के दाम बिना ऑफर के एजा 16,999 में, 6 के 17,999 में, 8,128 वाला के दाम 18,999 में। ऑफर के बात करी तो 13,700 के आसपास में तालो के मिल जाए 628 वाला वेरिएंट, जो कि काफ़ी हद तक क्लियर बा। ई दाम पर क्लियर बा, लेकिन 16,999 में मत ले लो, 17,000 में नहीं, 18,000 ना, 17,999 पे बा, जो कि बहुत ही घटिया बा। जब भी एक दाम कम हुई शॉर्ट बना के बता दे भाई लोग, तो लोग ले सकता लो। इसे चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा देना। नंबर के हमनी के फ़ोन बहुत ही बेहतरीन फ़ोन बा, कई मामले में अच्छा बात तू लोग अगर बेझिझक ले सकता लोग। मोटो जी कहता जो कि 6.4 इंच के फुल HD प्लस ओलेड डिस्प्ले के साथ आवेला फ़ोन बा। 13 5G के बैंडो ढेले बा, साथ में क्वालकॉम के स्नैपड्रैगन 695 जो कि 6 पर बेस प्रोसेसर बा ई दिल बा। 5000 mAh के बैटरी के साथ 33 वाट के फास्ट चार्जर, 50 MP के बैक में कैमरा सेटअप, 16 MP के फ्रंट पे कैमरा देखे के मिल जाए। ई फ़ोन कई मामले में अच्छा बात तू लोग ई फ़ोन के ले सकता लोग बेझिझक। हाँ भाई बेझिझक ले सकता रो। 628 वाला ही वेरिएंट देखे का मिली, जो उनकी बिना ऑफर के 16,999 में मिली। ऑफर के बात करी तो 14,000 में तालो के फ़ोन देखे का मिल जाए बहुत ही आसानी से। ई दाम पे फ़ोन क्लियर बा, लुक वगैरह के मामले में भी बहुत ही अच्छा ई फ़ोन बा। तो तू लोग ई फ़ोन के ले सकता लोग बिना कोनो टेंशन के। देख लो भाई लोग, ई रहल कुछ 5 फ़ोन जाना के बारे में हम तालो के बता ही दिले बानी। इनमें बहुत सारा फ़ोन अच्छा भी बा, बहुत सारा बुरा भी बा, हम सब कुछ बताए के कोशिश कैले बानी ई वीडियो में। तो भाई लोग जरूरी तू लोग कमेंट कर बताए लोग तालो के वीडियो कैसा लागल। तो भाई लोग तालो कमेंट हम पढ़े और रिप्लाई भी दे। और यही साथ हम वीडियो करे चाहते हैं समाप्त। मिलते हैं तालो से अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।